कि जूता कहलस मोजा से कि हमरे बल पर कूदेलो ये अज्ञानी हम कहीं तू हमरे के ना बुझेलो। तो मोजा कहलस मिश्रा जी मोजा कहलस कि ये जूता तू मत करो अभिमान। अंकुर बाबा मोजा कहलस ये जूता तू मत करो अभिमान। ऐठल छोड़ दा हमारा ऊपर कहले नहीं खया एहसान। तू अपन जिंदगी जियता रहा हम अपन जिंदगी जियता नहीं। तो मोजा के ही बात सुन के जूता कहलस डांट के। मोजा के ही बात सुन के जूता कहलस डांट के। एक दिन जो हट जाई न तो जियान हो जाइबा फाट के। एक दिन जो हट जाई तो जियान हो जाइबा फाट के। तो मोजवा कहलस कि सुने ये जूता सुने जूता बात के मानो भइल गुमान बताहरा। इतने कारण रहल हरदम दरवाजा के बाहर तहारी है रहन हो की तरह के पहन के घर में ना जाला। तो जूतवा कहलस कि तहरा अब वही मालूम नहीं खे होला हमरो मालिश। तहरा अब वही मालूम नहीं खे होला हमरो मालिश। हफ्ता में दूसरे तीसरे दिन होत रही ले पालिश। तो मुझवा कहलस कि पालिश होला लेकिन ये वो काम खराब बा कि सांच बात पर आंच लगेला कहला पर खिसिया लो। सांच बात पर आंच लगेला कहला पर खिसिया लो। अरे जन्मे के तू फुहर हो कहियो नहीं ना आलो। पुलिसवे भर होला तू न होइले कहिया कहबो। तो जितवा कहलस कि एगो औरी गुण में हमरा में कि आन शान के बात में पहले हमरे नौआ आवेला। आन शान के बाद में पहले हमरे नौआ आवेला। तहरा के केहू ना पूछे हमरे के देखलावेला। कहीं लड़ाई झगड़ा होला तो केहू कहे लगे मारब जूता चला के कहे ना केहू कहे लगे मोजा चला के मारो। तो मोजवा कहलस कि सुने ये जूता अब वही तहरा धइले बटे भुलावना। सुने ये जूता अब वही तहरा धइले बटे भुलावना। छठियारा में तहरा कहियो पड़ल नहीं बिछावना। इतना बहुत तारा आज ले कहियो रजाई का दमे गइल बड़ो। तो जूतवा कहलस कि देखो आग भौर में हम घुसिले तू घुसबो तो जड़ जइबो। आग भौर में हम घुसिले तू घुसबो तो जड़ जइबो। हमरा इतना खट बनू तो दांत चियार के मर जइबो। तो मुझवा कहलस कि हम जानता नहीं तो के हुआ कहां रहेला कि वही जोग तू बटले भाड़ा रहेला गोबर गोथार पर। ई राजनीतिक कविता हो। वही जोग तू बटले बाड़ो रहेला गोबर गोथार पर। अरे इतने कारण तो के केहू धरेला नहीं कबार पर तू वहू जानू जालो। तो जुतवा कहलस कि एगो औरी गुण बा हमरा में कि हमरा के खरीदे गइला पर लागी बहुते दमड़ा। हमरा के खरीदे गइला पर लागी बहुते दमड़ा। आ फोम ओम के मत बुझियो हम ही पक्का चमड़ा। तो मुझवा कहलस कि तहार इलाज तो हम जानता नहीं कि हफ्ता भर पानी में रहबो एके दरी छितर जइबो। हफ्ता भर पानी में रहबो एके दरी छितर जइबो। आ फूल गुल के तुमा हो परल परल तू सर जइबो। तरह के पानी में डाल दिया तार जिंदगी बेकार हो जाई। अंतिम में जुतवा हार मानलो सकल कि जूता कहले ये मोजा अब तोहरे विजय बहारी बा। जूता कहलस ये मोजा अब तोहरे विजय बहारी बा। कहे कि जवन गुण अवगुण हमरा में तहरा सब जानकारी बा। पड़ोसी हुआ तो हृदयानंद विशाल कहेले यही से बहसल ना जाला। अब बहसू के बहसू ये भाई कहीं ना कहीं भेटा जाला। वैसन कविता सुनाओ तनी। आई बहुत वायरल कविता बा। मात्र 5 पैसा एगो कंजूस से दान दिवावे खातिर भगवान जी के पंडा बन के खुद आवे के पड़ल। सबका से नहीं हो रहा बा। चकिया कोठी संत नगर में जवन सीताराम जग हो रहल बा। जब भी समय मिले 2 मिनट 4 मिनट एक घड़ी आधो घड़ी आधो में पुनियाद जितने समय मिले वो हाजिरी लगावला ये काम बा। हराहू कोट के अपराध देखी तो पूरा हो गई। वो महाकंजूस के वो कविता सुनावत मिश्रा जी। एक समय वो घटना घटल जब जात रहनी हम कमाए। एक समय एगो घटना घटल जब जात रहनी हम कमाए। छाटल एगो कंजूस पहुंच गल काशी जी में नहाए। गंगा जी के दार पर जाके जैसे वो माथा टेकलस महाराज जी। गंगा जी के दार पर जाके जैसे वो माथा टेकलस भारी चिंता सतावे लागल जब पंडा लोग के देखलस। अब सोचे लागल छाटल कंजूसवा बैठ के एक दौरी
सोचे लागल छाटल कंजूसवा बैठ के एक दरी यहाँ नहाए तो पंडा लोग के कुछ तो हमरा दे वहीं के पड़ी तो भोर कोस फरका जाके कंजूसवा नहाए लागल डुबकी मार के भोर कोस फरका जाके कंजूसवा नहाए लागल डुबकी मार के तले पंडा बन के आ गइले भगवाने जी विचार के सोचले कि दादा रे सबसे बड़का कंजूस आजुए मिलल बा आज ना जाए तो एक हाथ से 5 पैसा के दान ना होई यही नरक में पड़ जाए। खूब नहा के कंजूस भाई जब पांडा की ओर तकले खूब नहा के कंजूस भाई जब पांडा की ओर तकले तो सोचे लगले कि ई पांडा जी के न से टपकले तो पांडा जी कहनी कि बहरी आवो पांडा जी कहनी कि बहरी आवो अछत फूल होई धरो ये जजमान न होइले बड़ा त दान पुन कुछ करो तो उतर है कंजूस तो कहलस कंजूसवा कि यही घाट पर कोई बेरा के न होइनी कहलस कंजूसवा कि यही घाट पर कोई बेरा के न होइनी कैसे दे दी जब आज लेके हु के देवे नहीं कहनी कैसे दे दी जब आज लेके हु के देवे नहीं कहनी तो पंडा जी कहनी कि बोहनी बना दो पंडा जी कहनी कि बोहनी बना दो कुछ तो हमके चाही एगो बात जान लियो कि आइल बानी तो बिना कुछ ले ले लौटब तो हम नहीं अभी कंजूसवा महाजीती तो कहलस कंजूसवा कि जाइए बाबा ई घाट कबले रहुआ से ही ठोक ठेठा के कही बात कहलस कंजूसवा कि जाइए बाबा ई घाट कबले रहुआ से ही एगो बात जान ली कि जान भले हम दे दे बाकी दान तो नहीं दे जान भले हम दे दे बाकी दान तो नहीं दे पंडा जी कहनी कि हम वही खाती आइले बानी हम वही में कहीं पंडा जी कहनी कि बहुत हो गई अब ऐसा अपमान न झेले पंडा जी कहनी कि बहुत हो गई अब ऐसा अपमान न झेले दान न देबो तो पक्का बाकी जान तो तार ले ले या तो जान दे दो ना तो जान दे दो दूगो में एगो अब देखलस कि बोरियार पंडा जी बानी मिश्रा जी के तरह छोड़ौनी हार के वो है नहीं के अकेले घेरा गइल बानी तो 5 गो पैसा सकरलस अच्छा सकार ले तो तनी ओकर भाषवा बदल गई कि 5 पैसा सकरलस कंजूस वो मोला के डर है मरता क्या नहीं करता 5 पैसा सकरलस कंजूस वो मोला के डर है कहलस कि हो इहो ना दे दी हो देव जब आइबा हमरा घर है अब सोचलस कि 5 पैसा खाती इतना दूर से थोड़े यहाँ हमरा घर है झूठ बोल के घरे भागल सोचलस कि विपत पर आई झूठ बोल के घरे भागल सोचलस कि विपत पर आई त लइकवा कहलस कि पांडा के हो दुआरवा पर बाटे आई अभी टेंशन बाकी हमरा से पहले कौना साधन सवारी से ही पहुंच गइले हो 5 पैसा खाती इतना दूर से तो वही लइकवा से सूचना देलस कि खबर भेजवलस कि घरे नइखन जाई कहियो आए खबर भेजवलस कि घरे नइखन जाई कहियो आए तो पंडा जी कहनी कि आइए गइल बन तो भेंट क के तब जाए अब खिसी कंजूसवा सोचे लागल धइलस हाथ कपार खिसी कंजूसवा सोचे लागल धइलस हाथ कपार हे भगवान ई कैसन पंडा ठोप डाल हमरा लीला रे अब तरह तरह के बहाना करे लागल कि पैसवा ना दी अब पैसवा 5 गो कि भइल बहाना झूठाऊ घर में रोवन पीटन पड़ गइले भइल बहाना झूठाऊ घर में रोवन पीटन पड़ गइले लइकवा जाके कहलस कि हे बाबा बाबूजी त हमर मर गइले लइकवा जाके कहलस कि हे बाबा बाबूजी त हमर मर गइले तो हुक से चलाक पंडा जी तो पंडा जी कहनी कि दुखद घटना पंडा जी कहनी कि दुखद घटना अब राम राम गोहराई आई हमरो फर्ज बनत अनु कि इनका फूकिए के तब जाई पंडा जी कहनी कि दुखद घटना अब राम राम गोहराई आई हमरो फर्ज बनत कि इनका फूकिए के तब जाई बांस कटाइल जेमर पर आइल कफन में लपटइले 4 जना मिल कान्हे उठौले घाट पर लहले गइले तबो नहीं खे उठत सोचत कि अबो से पीछा छोड़ दे बांस कटाइल जेमर पर आइल कफन में लपटइले 4 जना मिल कान्हे उठौले घाट पर लहले गइले तो फूके के बेरा पंडा जी कहनी तबो नहीं खे उठत फूके के बेरा पंडा जी कहनी जाके कंजूसवा के भीरी कान के लगे फूके के बेरा पंडा जी कहनी जाके कंजूसवा के भीरी आई पूरा लसिया जर जाई में से 5 पैसा जरूर गिरी अब ओकरा औरी डर हो गल कि रे तैयारी क के आइल बड़ा काई आग लगावते चिता ढाई के कसहू आइल बहरा
आग लगावते चिता ढाई के कसहू आइल बहरा और पंडा जी से कहल का होता है ना हिल तारा एकदम अंकुर बाबा का सिखावला में पड़ गई बड़ा का तो पंडा जी तब दर्शन देनी आग लगावते चिता ढाई के कसहू आइल बहरा पंडा जी से कहलस का हो दया ना आइल तारा कफन में से पैसा दे के कहलस कि लेके जाओ ये 5 पैसा के चक्कर में मुआइए के मन बका हो तो पंडा जी तब दर्शन देहनी समझौनी जजमान के तोरा जस कंजूस के चलते आवे के पड़ल भगवान के तो हृदयानंद विशाल कहले खूब कमा के धइल जला बंटला से धन ना घटेला दान पुण्य कुछ कइल जला बंटला से धन ना घटेला दान पुण्य कुछ कइल जला कहले बनी कि होने की के कहले बनी एने कर के तो बतिए नहीं खे आई अमही मिसिर भोजपुरी के धाम अमही मिसिर वही जगह ही रहनी तो फरमाइशी आई रहेगी कवि जी मिश्रा जी के भैंसिया वाला कविता कही और वही जब कहनी आई कविता हमार वायरल हो गई तो पूरा मिश्रा परिवार के बहुत बहुत प्यार मिलल हमके एकरा खातिर बहुत बहुत आभार उहे कविता सुनाओ तनी मिश्रा जी के 16 गो भैंस वाला कि होने की ओर के मिश्रा जी रहनी अच्छा अशोक मिश्रा जी जे भी बानी गोड़ लगतनी अपना के ना बुझल जाई नु कि होने की ओर के कहनी हां लमहरा को होने हां ना बिल्कुल नौवे नहीं की डरता हम तो होने की ओर के मिश्रा जी रहनी दाव पेच बहुत है जानी अब पोर पंचायत में अपने बतिया मनवाइए के तब मानी सोझबक लोग से यही के फायदा रहनी खूब उठावो चावरा में एगो यादव जी रहले अपन 2 गो भैंस चरावो तो मिश्रा जी कहनी यादव जी से मिश्रा जी कहनी यादव जी से कि हमार 16 गो भैंस चरैह तू अच्छा देखी कितना बढ़िया सेटिंग बा कि एक बगल यादव जी एक बगल मिश्रा जी बीच में कैमरा बीच में तिवारी जी अच्छा यादव जी या मिश्रा जी के बगल में अगर तिवारी जी बैठल होगी तो पूछ लो कि मामला का बा सोचबक लोग से यही के फायदा रहनी खूब उठावो चावरा में एगो यादव जी रहले अपन 2 गो भैंस चरावो तो मिश्रा जी कहनी यादव जी से मिश्रा जी कहनी यादव जी से कि हमार 16 गो भैंस चरैह तू जौने पहले बिया जाइयो के हमरा घरे पहुंचैह तू तो कम दाव तो इहो न जानस यादव जी कम दाव तो इहो न जानस यादव जी बतिया मान गइलन आ 16 भैंसिया मिश्रा जी लिया के यादव के दुआरा बांध गइलन अब धैला सकरानी मिश्रा जी के इहो लगाइए दाव बेच देलन आ मिश्रा जी के जाते यादव जी 16 भैंसिया बेच देलन अब एक दिन मिश्रा जी सोचे लगनी कि यादव के खबर आइल ना साल भर बीत गइल 16 भैंस में एको भैंस भी आइल ना वही बड़ा गइनी चावरा में हुए यादव से हो गइल भेंट अब मिलल जुलल बड़ा प्रेम से भइल मिलब खूब घेंट से घेंट ओई में कमी ना रहल अब मिश्रा जी कहनी के विषय पर आवो मिश्रा जी कहनी के विषय पर आवो गोसिया के हाल चाल लेहलो ना साल भर बीत गइल 16 भैंस के हर हिसाब कुछ देहलो ना अब यादव जी अपन बुद्धि लगावत रहे यादव जी कहले कि का कहीं देवता यादव जी कहले कि का कहीं देवता ओइसन विधाता के लखनी रौरे पिछवा 4 गो भगली सन फिर ना ओकनी के देखनी 16 गो में से 4 गो गायब यादव जी कहले कि का कहीं देवता ओइसन विधाता के लखनी रौरे पिछवा 4 गो भगली सन फिर ना ओकनी के देखनी अब इतना सुन के मिश्रा जी के बढ़ल भी पतिया दूनी इतना सुनते मिश्रा जी के बढ़ल भी बतिया दूनी तो यादव जी कहले कि 4 गो भइल बा 4 गो के औरी सुनी तो कहले कि 4 गो भैंसियन के डांड हो गइल दाना खुदी गोतला के पैसा 4 गो भैंसियन के डांड हो गइल दाना खुदी गोतला के पैसा आ 4 भैंसियन के यही चवरवे में मार के मुआ देलस भैंसा नरकटिया एको गढ़िया अब 16 गो में से 8 गो गायब अब बाई ले हलस मिश्रा जी के लिहनी का पारा पन ढूंढ तो यादव जी कहले कि 8 गो भइल बा 4 गो के औरी लीती सुन कहले कि 4 गो भैंसिया इतना जियानी ओइसन खेला खेल गइली सन 4 गो भैंसिया इतना जियानी ओइसन खेला खेल गइली सन अरे 5 गो नहीं हम तौने ढेर बा नदी के पार हेल गइली सन 5 गो नहीं हम तौने ढेर बा उ नदी के पार हेल गइली सन
मिश्रा जी देखनी कि धीरे धीरे 16 गो में से 12 गो गायब कर दिले बा, 4 गो बचले बड़ी सो। ढेर पूछब वो 4 गो गायब हुए तो कहनी कि अच्छा कहीं गो उपाय बा। मिश्रा जी कहनी कि 12 गो छोड़ ना, मिश्रा जी गिरी बाबा दोसर बा। मिश्रा जी कहनी कि 12 गो के छोड़ो, 4 गो भैंसियन के का भइल। मिश्रा जी कहनी कि 12 गो के छोड़ो, 4 गो भैंसियन के का भइल। तो यादव जी कहले कि साल भर के चरौनियो हमार कुछ ना भइल, ई 4 गो चरौनी में रख ले बानी। तहार पास के मिश्रा जी चुपचाप चल गनी घरे आ कहनी कि हृदय आनंद विशाल ऐसन जजमान से पाला ना पड़े। आई एगो गीत गा के हम चाहब कि महाराज जी से आशीर्वाद ले ली, ऐसे कि जौन जल समय आइल बनी।